औरतिया घरे बिया आई मरद बा तो कह के गइल परदेश कि 2-4-6 महीना में वापस चल आई, लेकिन 2-4-6 साल बिता देले। मन उदास कइले बारू का बात बा? बलमुआ नहीं खनाई फोन नंबर बात लगाओ, कहीं आ जाइए मान जाइए। ला दे सेक्सी फोर ए देवर बबुआ तनी अपन भैया के नंबर दी ना। भाई हम बर्तन बारी तो भैया के नंबर का लेके का करबू? का कहिए देवर बबुआ, रउआ भैया कहले रहे कि छठ पूजा में आ जाए, और भैया तो छठ पूजा में नहीं खियाए। अब तो होली आके गावे वाला बा। ए देवर बबुआ कौन मेहरारू के आस नहीं की कि उकर मर्दा आवे हमरा में लगई थी। ए देवर बबुआ हमरो मन करता ना कि हमार राजा जी भी फोन लगाए उनकरा के होली में बुलाए। तनी अपन भैया के नंबर दी। ला लिख लो भौजी, बड़ी वियोग में बोलता रू। लिखा बोला 94 400 चाकर 94 400 चाकर 95 500 पातर। टिक टिक उठाइए ना, उठाइए ना, हलचल जी में घुसाइए ना। ए देवर बबुआ काहे रहुआ मजाक करतनी? ऐसे नंबर देना कि डायरेक्टर और लग जाए। ला बताएं 5 को 0 गाड़ी में 5 को 0 गाड़ी में 5 को 0 5 को 0 गाड़ी में लिखा 5 को 0 गाड़ी में 5 को 0 हलचल भैया के गाड़ी में। स्कॉर्पियो के कहता रहे। स्कॉर्पियो बगले में हमरो लागल बा स्कॉर्पियो, यानी ठीक है कहला 5 को 0 हमरा गाड़ी में आ 5 को 0 इनका गाड़ी में। खोली के मत को लगाओ कहीं लग जा जल्दी। ए देवर बबुआ काहे रहुआ मजाक करतनी? रहुआ सही नंबर दी हमरा के। लिखो लिखो बोला 0011 0011 जय बार लगाइबू तय बार बन। टिक टिक आपकी द्वारा डायल किया हुआ नंबर कृपया 9 महीना बाद ही कोशिश करें, अभी दूसरी कॉल पे बिजी है। बार बार बिजी बतावता, रंग बिरंग के बात बोलता मोबाइल में। का कुछ शंका भइल बा? का शंका भइल बा? का कहिए देवर बबुआ जब से हमार राजा जी गइल बनी कमाए हमरा लागत नु कोनी नचनियो जोरे फंस गइल बा। अब नु सामने आ गइल बा, नचनिया से फसल बा। और तिया कहतिया तो घर छोड़ी जाके दिल्ली में अरे नचनिए से फसल बा लेली बिरहा में तो घर छोड़ी जाके दिल्ली में अरे बसल बा तो लगे पियावा नचनिए से फसल बा। तो घर छोड़ी जाके दिल्ली में बसल बा लगे पियावा नचनिए से फसल बा। अरविंद बाबा से आशीर्वाद ले लो। लगे पियावा नचनिए से फसल बा। तो लगे पियावा नचनिए से फसल बा। पहिले से ज्यादा देहिया फसल बा लगे पियावा नचनिए से फसल बा। पहिले से ज्यादा देहिया फसल बा लगे पियावा नचनिए से फसल बा।
साथे मरैया में बड़ा मजा आवे रजैया में सैया के साथे मरैया बड़ा मजा आवे टूट गई चूड़ी कलैया में बड़ा मजा आवे रजैया तो घर छोड़ जा ऑडियो रतिया कहतिया तो कोरी फोन मत आवे लबेटी हो कोरी फोन मत आवे लबेटिंग हो तो लगे तो सरस कोइले बसती हो तो लगे तो सरे से कोइले बा सेटिंग हो पिया सुजीत के बुधिया कौशल वाला के पिया नचनिए से फसल इहे में टाइम समाप्त सेवा समाप्त ऐसा सुंदर तनवा से हरि बोल बोल हो मानवा ऐसा सुंदर मुहवा से हरि बोल बोल हो